तोर दाई के डौका। सॉरी, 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 मजाक करत रहेंव, मजाक करत रहेंव। सुन ना, आज मिले के का प्लान हवय? प्लान से याद आत कि मोर मोबाइल के रिचार्ज खतम हो गे, रिचार्ज करवा दे ना। ये साले ला फोन करबे त 500 रुपया में उड़ जाथे। सुन ना, गुलाब का कोन कलर के लाहां? लाल कलर के लाहां, चलही? लाली से याद आइस कि मोर लिपस्टिक सिरा गे, ले आबे तो। अच्छा। अरे मैं खुद गरीब हरे, मैं कहाँ ला तोर लिए जोगाड़ां? ये मोबाइल हवय का, बेच दे ना मोला। का मोबाइल ला बेच दिहां? कुछ भी। ले रे भाई, तैं कहा सकता। हाँ बेबी, का गिफ्ट चाहिए हो तोला? वैसे गिफ्ट दे के तोला औकात नहीं है, अच्छा। तब बोले तुमको सिखा दिया है। ले दे ना, ले। आईफोन? एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। एतका कन पैसा मैं कहाँ लाहां ओ रानी? और घुरुवा सही तोर घर, हालांकि बढ़िया दिखथे, ओही ले बेच दे ना। कुछ भी। हाँ, घर बेचा गे त का होगे, अब जुगाड़ तो होगे ना, अब मिलना जाना है, चल। सही चोर देखे हव कभू तुमन? त का चोराय हस बे? ए, आज तक कछु चोराय हस तैं? जाना हो गौतम? हाँ, हाँ, बतावा। एहा ना एक दिन चोराय गे रहिस, जाना? कइसे? त वो गुरुवार के बूता करके वो खातू छींचिस ना। हाँ। ती हम पैसा पाए रहिस, अंगूठी ले रहिस सोन के। हाँ, हाँ। ओला दे के आगे। हाँ। अउ चोर हे कइसे, बतावा। चुप भाई, चुप भाई। देखा तो बकरा हे। ये महंगा घर के कस लागत हे एला ना, पहले पैसा लूटबे कर। हाँ। चला, आवा, आवा जी। चला, चला, चला। ए, पैसा निकाल बे, अगर मार नहीं खाना हे त। मैं नहीं धरे हंव भैया, मैं हाँ। एटीएम खुले खुले दिखत हे, निकाल ओला। हाँ, मैं कछु नहीं धरे हंव। नहीं माना से, बात रही है ना। नहीं, नहीं, मैं नहीं धरे हंव, मैं नहीं धरे हंव। नहीं। साला मन सब पैसा ला लूट लिस साला, मोबाइल तलक नहीं पहुंच रे, बहुत क्या? लूटी सब लूटी साला।